तो मुझे ऐसा लड़का चाहिए जो मेरी मम्मी के साथ एक रात सो सके। हाँ, बिल्कुल सही बात कह रही है ये। एक रात इसके साथ रहे, एक रात मेरे साथ रहे। हाँ जी। पैसे कोई दिक्कत नहीं है और ना हमें उसको दिक्कत होने देंगे किसी की। हाँ, पैसे की तो बिल्कुल अगर ऐसा कोई लड़का मिल जाता है तो उसका नंबर, उसका फोटो और उसका क्या नाम है, आईडी प्रूफ, उसका एड्रेस हमें दे दो, हम अपना खुद कमेंट में डाल दो। संगवारी हो, मैं बहुत बड़े गलती करथंव कि गारी वाला मैं वीडियो नहीं बनाऊं। इनके वीडियो देखे मोला बके के मन लागत हे। खैर, अब नहीं बनाऊं तो नहीं बकंव, लेकिन एमन बर टूटी फूटी शब्द, दू शब्द तो बोलबेच करिहंव इनके वीडियो देखे त। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा, एक झन हा दमांद खोजत हे, तो एक झन हा ओकर दई बर खुद डौका खोजत हे, मतलब बाप खोजत हे। तो एमन का सोच के वीडियो ल बनाए हे, ते मोला समझ नहीं आते। माँ बेटी के रिश्ता ल कुछ समझना चाहिए एमन ला। तो एमन ला मैं दू ठो सलाह दहां, या तो एमन ला रेड लाइट एरिया में घुस जाना चाहिए, या तो साइंटिस्ट भाई मन से निवेदन है कि एमन बर जल्दी रगरगी नामक गोली के आविष्कार किया जाए। रगरगी नामक गोली के आविष्कार करा जल्दी, इनके काहे बहुत खुजलात।